सुना भैया भाई सुनबो कराना हमार बचन भैया मानबो कराना। जाई सामैया में कारिख बाबू राज परौली में जलम ललकई 64 जोगिन के गरब चुगेलई नैना मैना के करके हीरो लाई टूटियो गेलैया कामर के जादो के पथार आई आलोपित भे गेलई। डगमग कामर करै छै कहै छै नैना मैना हे गे बहिनिया कोन यस गुण